आइए मेहरबानो, त्रिमूर्ति कैसेट के माध्यम से आप लोगों तक पहुंचा रहे हैं किसान की आफत व किसान का कर्जा। मेहरबानो, एक पत्नी अपने पति से विशेष मना करती है कि देखो जी, तुम ट्रैक्टर मत लेओ, ट्रैक्टर बहुत बड़ो बवाल है। और का कह रही है? ओ राजा कारजा, राजा कारजा है बड़ो बवाले, ओ बवाले मत परे लोन के फंदे में। राजा कारजा बड़ो बवाले, ओ बवाले मत परे लोन के फंदे में। ओ राजा कारजा, ओ राजा कारजा है बड़ो बवाले, ओ बवाले मत परे लोन के फंदे में। राजा कारजा बड़ो बवाले, ओ बवाले मत परे लोन के फंदे में। बड़ो बवाल बता रही है। हाँ, बड़ो बवाल है। अरे कमावे खावे की चीज है। कमावे खावे की चीज तो है। हाँ। पर मोय तो यामें नुकसान ही नुकसान लग रहो है। नुकसान काय को, देख। हाँ। कौन कौन ले आए ट्रैक्टर? तुम्हें ही पता होगो। मुखराम पहलवान ले आयो। अच्छा। हाकिम ले आयो। हाँ, हाँ। और बताऊं? हाँ। जगदीश ले आयो। अच्छो जी। हाँ। भाई, धंधो तो है। अच्छा, सब मट्टी में चला रहे? मट्टी में चला रहे, पर तुमने एक लत खराब है। हाँ। काय की? अच्छा। हाँ, दारू की, दारू की। अच्छा। हाँ। सुने, राजा दारू पीवे डेली है। राजा दारू पीवे डेली है। ओ तू दारू पीवे डेली है। तू दारू पीवे डेली है। ओ तेरी झोंका मारे ठेली है। तेरी झोंका मारे ठेली है। ओ तेरी झोंका मारे ठेली है। सुन, हाँ। खाओ तो न पयो पावेगो पहिया के नीचे, दारू पी के। दारू पी के पयो पावेगो, जो तो मैं तुमसे समझाए रही हूँ। अच्छा? हाँ। तेरी झोंका मारे ठेली है। तेरी झोंका मारे ठेली है। ओ नाय चले, ओ नाय चले है एक सी चाले, ओ चाले मत परे लोन के फंदे में। कर्जा को बड़ो बवाले, ओ बवाले मत परे फंदे में। और सुन रही है? हाँ, हाँ, सुन रही हूँ। अच्छा? हाँ। देख, तुम ये चिंता मत करो करे। भाई, मुझे तेरी चिंता ज्यादा है, क्योंकि दारू पीने रात दिन तुम। अच्छा? हाँ। दारू की चिंता है? हाँ, बहुत ज्यादा। अच्छा? हाँ। क्यों चिंता कर रही मेरी है? क्यों चिंता कर रही मेरी है? ओ लोटन की लगाए दंगो ढेरी है। लोटन की लगाए दंगो ढेरी है। तैने इतेक लोट ना देखे होंगे कबहू, तो पे ना हुए गेहूं की ढेरी इतेक कबहू। अच्छा। हाँ, इतेक लोट ढेर कर दूंगा, मट्टी में चलाऊंगा ट्रैक्टर जाल पे। जाल पे चलाएंगे तो बहुत ही बढ़िया है। हाँ। हाँ। लोटन की लगाए दंगो ढेरी है। लोटन की लगाए दंगो ढेरी है। ओ लोटन की लगाए दंगो ढेरी है। सुन रही है? हाँ, हाँ, सुन रही हूँ, बता। लोटन की लगा दंगो ढेरी है, तू दारू फारू छोड़। अच्छा। 100-50 की पी जाता हूँ। सुन रही है? हाँ, हाँ, सुन रही हूँ। और रोज कमाऊंगो 18 से 2000। भाई, 2000 अच्छे ना लगे मोय। अच्छा? हाँ, थैली में नशा में तो पहिया के नीचे आ गए तो मैं तो रांड है जाऊंगी। अच्छा, रांड की ज्यादा चिंता है? हाँ। और सुनो, का कह रही है? तो पे नाए देख जिमीदारी। तो पे नाए देख जिमीदारी। ओ तेरे बट में आ रही है दो क्यारी। तेरे बट में आ रही है दो क्यारी। ओ तेरे बट में आ रही है दो क्यारी। तेरे बट में आ रही है दो क्यारी। ओ तेरे बट में आ रही है दो क्यारी। निपूते, ते बट में तो आ रही है दो क्यारी, या लोन लेके का हमारे बालकन ने बे कहेगो का हमें। सुन। हाँ। तेरे बट में आए रही हैं दो क्यारी। तेरे बट में आए रही हैं दो क्यारी। क्यों बजा रहे हो ए गाले, हो गाले मत परे लौन के फंदे में। कर जाको बुरो बवाल, हो बवाल मत परे लौन के फंदे में। फंदे में। क्या बात है मास्टर? और सुनो। हाँ, हाँ, सुन रही हूँ, बताते जाओ। तेरी स्यानी है रही छोरी है। तेरी स्यानी है रही छोरी है। ओ तेरी स्यानी है रही छोरी है। तेरी स्यानी है रही छोरी है। ए, तू समझाए रही तेरी गोरी है। तू समझाए रही तेरी गोरी है। ओ तू समझाए रही तेरी गोरी है। राजा जी, मान लो मेरी। हाँ, हाँ, सुन रहा हूँ सब। देखो, अगर तुम मेरी मान लेंगे ना, हाँ, हाँ। चाहे बेलदारी कर खा लो, पर कर्ज मत लियो। अच्छा। तुम्हारी कसम, तुम चाहे दारू पियो, तुम कहूँ बाहर चले जाएं, तो मेरो तो मन ना लगे, सपने में दिखे। भाई, मेरे ट्रैक्टर बिना तो नानट है। अच्छा? हाँ। यकी भामर, ये मोड़ी है ना तुम्हारी? हाँ, हाँ। यकी भामर, यकी भामर देओ डाले, हो डाले मत परो कर्ज के फंदे में। या करे जा बुरो बवाले, हो बवाले मत परो कर्ज के फंदे में। राजा करे जाहे बुरो बवाले, हो बवाले मत परे लोन के फंदे में। राजा करे जाहे बुरो बवाले, हो बवाले मत परे लोन के फंदे में। देखो, तुम कितने समझाए जब वो ट्रैक्टर ले आए। हाँ, ले आयो ट्रैक्टर तो। अब यार ऐसो कर। मेरी कही मान। हाँ। पूछ दे आए। अच्छा। हाँ। पूछनो पड़ेगो। जरूर पूछनो पड़ेगो। जब मैं तुमसे मने करूँ, बका में क्यों करें? भाई, मुझे तो ट्रैक्टर बिना निठेगी ना। ना निठेगी, मेरो तो साजो है घर में। तेरो साज हो सौ बार। अच्छा। पर मेरी ट्रैक्टर बिना नहीं निठेगी। तो याको मतलब मैं तुम्हारी चपरासिन हूँ। कुछ भी हो। मैं मालिक हूँ आधी घर की। आधी मालिक जरूर है। हाँ। पर ट्रैक्टर तो काम तो जब ही चलेगो, ट्रैक्टर आवेगो। अब तो पुजवा दूंगी, सोन सकट आते दरवाजे पे ते ना बलता हूँ। तो पर ऐसो है। हाँ। कि मेरी कही में रहकर दारू छोड़नी पड़ेगी। दारू छोड़ दूंगा, पर ट्रैक्टर ना छोड़ूंगा। अच्छा। हाँ। अरे याकू ले गोरी पुजवाय ट्रैक्टर ल्यायो DI। अरे गोरी ले याकू पुजवाय ट्रैक्टर लायो DI। अरे रे गोरी ले याकू पुजवाय ट्रैक्टर ल्यायो DI। अरे रे गोरी ले याकू पुजवाय ट्रैक्टर लायो DI। हो राजा, ओ सैया, ओ ढोला दे पोहरी पहरे, ननद म्हारी पूजन कू आई। ओ राजा दे पोहरी पहरे से ननद म्हारी पूजन कू आई। ननद आई है पूजवे कू कदीर मास्टर। जेठ मेरो, सुनियो। हाँ, हाँ। जेठ मेरो पूजे, जिठानी मेरी पूजे। जेठ मेरो पूजे, जिठानी मेरी पूजे। ओ जेठ मेरो पूजे, जिठानी मेरी पूजे। जेठ मेरो पूजे, जिठानी मेरी पूजे। हाँ, जेठ मेरो पूजे, जिठानी मेरी पूजे। जेठ मेरो पूजे, जिठानी मेरी पूजे। अरे म्हारी सास रही है पुजवाय, ननद म्हारी पूजन कू आई। क्या बात है मास्टर। कहो गोरी ले यहाँ कूं पुजवाए, ट्रैक्टर ल्यायो डीआई। अरे गोरी ले यहाँ कूं पुजवाए, ट्रैक्टर लायो डीआई। अरे रे गोरी ले यहाँ कूं पुजवाए, ट्रैक्टर ल्यायो डीआई। अरे रे गोरी ले यहाँ कूं पुजवाए, ट्रैक्टर लायो डीआई। ओ दादा मेरो पूजे और दादी मेरी पूजे। दादा मेरो पूजे और दादी मेरी पूजे। हाँ, दादा मेरो पूजे और दादी मेरी पूजे। दादा मेरो पूजे और दादी मेरी पूजे। अरे है मेरो राजा, अरे है मेरो राजा रयो पुजवाए, ट्रैक्टर ल्यायो डीआई। और सुनियो। हाँ, हाँ, सुन रहा हूँ। कौन कौन आए पूजवे को? बता। देखो, जेठ पूज गो। हाँ, हाँ। जिठानी पूज रही है। अच्छा। और दादा अम्मा आइ गे। अच्छा जी। और सुनो, जे आए ना, हाँ। गाँव ठोली वाले मेहमान। हाँ, आए। हाँ, जिन पर पुजवा दो। जीजा मेरो पूजे और जीजी मेरी पूजे। जीजा मेरो पूजे और जीजी मेरी पूजे। हाँ, जीजा मेरो पूजे और जीजी मेरी पूजे। जीजा मेरो पूजे और जीजी मेरी पूजे। ओ जीजा मेरो पूजे और जीजी मेरी पूजे। जीजा मेरो पूजे और जीजी मेरी पूजे। अरे है मेरो, अरे है मेरो ससुर रहो है पुजवाए, ट्रैक्टर ल्यायो डीआई। अरे हो मेरी गोरी हो दे पुजवाए, ट्रैक्टर ल्यायो डीआई। अरे हो मेरी गोरी हो दे पुजवाए, क्या बात है? ट्रैक्टर लायो डीआई। डीआई ट्रैक्टर लायो भैया कबीर मास्टर। निठी ना है। हाथी गेट गोवर्धन जाऊं। हाथी गेट गोवर्धन जाऊं। हाथी गेट गोवर्धन जाऊं। हाथी गेट गोवर्धन जाऊं। अरे तेरी मूरत की कैसेट लाऊं। तेरी मूरत की कैसेट लाऊं। अरे तेरी मूरत की कैसेट लाऊं। तेरी मूरत की कैसेट लाऊं। अजी श्री कृष्ण दे मोए भाई, ट्रैक्टर ल्यायो डीआई। अरे रे रोज दे यहाँ कुआं पुजवाए, ट्रैक्टर लायो डीआई। अरे हो रोज दे यहाँ कुआं पुजवाए, ट्रैक्टर लायो डीआई। अरे हो गोरी दे यहाँ कुआं पुजवाए, ट्रैक्टर ल्यायो डीआई। अरे हो गोरी दे यहाँ कुआं पुजवाए, ट्रैक्टर लायो डीआई। अरे राजेश के पापा। हाँ। अरे मेरे माओ ध्यान दो, मेरे माओ कुछ। अच्छा, काई कह रही है, बता। अब तू राजी रह्यो? क्यों? दे मैं जान ना ते मना ही कराई तो ते ट्रैक्टर मत लावे। अच्छा। अब देख मेरे सरो गहनो धर दियो तेने। तेरे कछु ते भरे गऊ। तेरे बाप को हो कबू? हाँ, मेरे बाप को। अच्छा, ते ब्याह भयो जब हमने तो कछु ना चढ़ायो तो पे? मैंने कछु ना चढ़ायो। अच्छा। हाँ। मैं अपनी मैया के जो कॉलर लाई, कॉलर। हाँ। वो तेरे भोबरे में भर गई। अरे तो आधी संतान की तू मालिक है, आधी संतान को मैं मालिक हूँ, आधे खेत की तू मालिक है, आधे खेत को मैं मालिक हूँ। वो पे का सौदा ज्यादा है, तो पे वो सौदा है, वो पे सौदा है। अरे तू सबरे देवर लेगो सबसे ज्यादा, और कहाँ लेगो? तेरे नाम चलेगो, ते कहीं मेरे चलेगो। सुने। हाँ। जब ते गाम में चले जाए मेरे बच्चा। हाँ। जब का कहें? का कहें? जब न्यू कहें राजेश की मम्मी के बालक आए न्याली के। अच्छा। और जब न्या आए जब का कहें पतो है? हाँ। के बालक डोले बहादुर के। अच्छा। हाँ। अब एक बात सुन ले मेरी। अच्छा। सुन। हाँ। हो मेरे, हो मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। ओ मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। हो मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। मिल्यो जो ब्याह सगाई में, मिल्यो जो ब्याह सगाई में। ओ मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। क्या बात है मास्टर, सबरे जेवर खा गो निपूते, गिरवी धर्या गिरवी। देख तो ते मने करी के ट्रैक्टर मत ले, तेने धीरे धीरे सबरो जेवर गिरवी धर दियो मेरो। एक काम करियो, एक काम। हाँ, का करूं? नकीलो तो मेरी बात छुड़वा दे। काय? तगड़िया छुड़वा दे। अच्छा। हाँ, कॉलर छुड़वा दे। अच्छा। झुमकी ने छुड़वा दे। देख जांगो जगदीश बनिया के ढेंग। बात बतरांगो भैया, कछु ब्याज जमा कर ले, ब्याह में जा रही है, अच्छी जन दे दे। कॉलर मैं मैया ते लाई। कॉलर मैं मैया ते लाई। अरे कॉलर मैं बाबुल ते लाई। कॉलर मैं बाबुल ते लाई। अरे कॉलर मोय बाबुल ने दीनी। कॉलर मोय बाबुल ने दीनी। अरे बो तैने गिरवी धर दीनी। बो तैने गिरवी धर दीनी। अरे बो तैने गिरवी धर दीनी। बो तैने गिरवी धर दीनी। ई कॉलर तो मेरे बाप ने दई। दई का नाई? हाँ। और बू तैने गिरवी धर दई। सुन। सुना। ओ मेरे जेवर लाओ छुड़ाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। हो मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। हो मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। मिल्यो जो ब्याह सगाई में, मिल्यो जो ब्याह सगाई में। हो मेरे सब जेवर गयो खाय, मिल्यो जो ब्याह सगाई में। क्या बात है मास्टर? सुंदेल जी। हाँ। देखो मेरो भैया आयो है। अच्छा। हाँ, मैं पीहर को जाऊंगी। अच्छा। भाई देख मेरो कॉलर छुड़ा दो। अच्छा। हाँ। कबो झुमकी की के तू, कबो कॉलर की के, झुमकी मंगावेगी के कॉलर? चीजन ने सबन ने मंगाऊंगी। हाँ। पर झुमकी ले आइए जल्दी जल्दी। अच्छा। हाँ। झुमकी मेरी मैया ने दीनी। झुमकी मेरी मैया ने दीनी। ओ झुमकी मोह मैया ने दीनी। झुमकी मोह मैया ने दीनी। हाँ, बो तैने करजा में धर दीनी। बो तैने करजा में धर दीनी। ओ बो तैने करजा में धर दीनी। बो तैने करजा में धर दीनी। हो मेरी झुमकी, हो मेरी झुमकी ने लाए छुड़ाय, मिली जो ब्याह सगाई में। क्या बात है मास्टर, ब्याह सगाई की बात है रही बुढ़ापे में लाला। राजेश की मम्मी। हाँ। अब एक बात बता। बताओ। तू बाल बच्चेदार है गई। हाँ, हाँ। अब जी ट्रैक्टर ले आए हम, कमावे खावे सोच के लाए। हाँ। अब हमें ऐसी का पतो ही का घाटो जाएगो। अब देख तो जा, मेरी बात तेरी सब अगारे आ जाएंगी, पर मान ना है तू। अरे परमेश्वरी, तू ऐसी जान देवी को अवतार। अरे मेरी छाती भर दई तेरे छाती। अरे तो छाती को इतने भुसे रहा है, तो भुस भर दियो हम। तेरे करतबन ने देख के। अच्छा, कोठी है तेरी छाती। काई ते भर दई तेरी छाती, कमावे खावे दुनिया लावे ट्रैक्टर। अरे कमावे खावे को लाए। हाँ, दुनिया धर दे चीजन ने, काहे को छुड़ा लांगे। अब की फसल पे, अब की देख, गेहूं में चटका लग गो और धान सूख गए बिन पानी है। अब हम पे और का रोजगार है, ई रोजगार है। तो एक काम कर। हाँ। मेरी झुमकी ना छूटे तो तड़की है, तो अच्छा, तगड़ी है? तगड़ी है, छुड़वा दे। तगड़ी मैं मामा ते लाई। तगड़ी मैं मामा ते लाई। ओ तगड़ी मैं मामा ते लाई। तगड़ी मैं मामा ते लाई। और जो मोकू बाने बनवाई, जो मोकू बाने बनवाई। अरे जो मोकू बाने बनवाई। जो मोकू बाने बनवाई। अरे सुन लो, ये तगड़ी ए मैं मामा के ते लाई। हाँ। और बाऊ ए जो है तुम खाएगे, ये कंगाली सबे खा जाएगी। और मेरी बात माने तो ट्रैक्टर बेच देओ और किस्तें भर देओ, दो भैंस ले आओ, दुकान कर लेओ, बेलदारी कर लेओ। जो तुम पे दो क्यारी तो आ रहो बट में होड़ा होड़ ले आए ट्रैक्टर के फलाने ते होड़े, फलाने ते होड़े, होड़ ना करी जाए। अरे दो क्यारी ना आए। हाँ। राड़ गल्ले में मिलने। अच्छा। आध बटाई पे। हो मेरी तगड़ी देओ छुड़ाए, मिली जो ब्याह सगाई में। क्या बात है मास्टर? हो मेरे है सब जेवर गयो खाए, मिल्यो जो ब्याह सगाई में। हो मेरे सब जेवर गयो खाए, मिल्यो जो ब्याह सगाई में। सगाई में, कदीर भैया, सगाई में मिल्यो या जेवर। क्या बात है मास्टर? और का कह रही है? और तेरे करमन ते भोगूं टोटो। तेरे करमन ते भोगूं टोटो। हाँ, तेरे करमन ते भोगूं टोटो। तेरे करमन ते भोगूं टोटो। हाँ, मेरो नसीबा उल्टो लोटो। मेरो नसीबा उल्टो लोटो। हाँ, मेरो नसीबा उल्टो लोटो। मेरो नसीबा उल्टो लोटो। अरे, सुन रही है? हाँ, हाँ। तेरे करमन ते ही मर रही। तेरे करम ले बैठेंगे। मेरे? हाँ। बिल्कुल ना। सुन। हाँ। एक काम कर। हाँ। देख, कोई बलाय अकल मिलेगी, गोवर्धन जइयो। अच्छा। और हरवीर की गवी हुई त्रिमूर्ति की कैसेट लाला बनिया पे ते लइयो, थाने के सामने ते। अच्छा जी। बामें तो अकल मिल जाएगी कि लौन का बीमारी है। तो मुड़िया पूनो पे जाऊंगी मैं तो। अच्छा, हाँ। हर पूनो को जाए तू। अच्छा। लाला ते जाए के बतरइयो। लाला ते जाए के बतरइयो। ओ त्रिमूरत की कैसेट लइयो। त्रिमूरत की कैसेट लइयो। अरे जो दे तोहकू समझाए, मिल्यो जो ब्याह सगाई में। हो मेरे सब जेवर गयो खाए, मिल्यो जो ब्याह सगाई में। हो मेरे सब जेवर गयो खाए, मिल्यो जो ब्याह सगाई में। मिल्यो जो ब्याह सगाई में, मिल्यो जो ब्याह सगाई में। ओ मेरे सब जेवर गयो खाए, मिल्यो जो ब्याह सगाई में। ओ मेरे सब जेवर गयो खाए, मिल्यो जो ब्याह सगाई में। भाभी। हाँ लाला जी, काय कह रहे हो? बड़ी मोटी है रही है। मोटी? भाभी हंसी आ रही है। ठीक तो आए रही है। अच्छा, अब के तो बड़ी मोटी भई है तू। भाई, मोटी तो माल खाए ते होयो करें। अच्छा। हाँ, लाला जी। हाँ। देखो, तुम सूखे। अच्छा। यार बाप सूखो। अच्छा। यार भैया सूखो। अच्छा। यार मैया सूखी। अच्छा। और देख, मेरो भैया मोटो। अच्छा। मेरो बाप मोटो। बाप मोटो? हाँ, मेरी मैया मोटी। मैया मोटी? हाँ। और तू सबन ते ज्यादा मोटी? और मैं सबसे ज्यादा मोटी। अच्छा। हाँ। माल खाऊं मैं? हाँ। मैं मोटी, मैं मोटी, मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचका दीन्हो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचका जायो पहिया। भाभी। हाँ, हाँ। तू ट्रैक्टर पे तो कहाँ बैठी, तैने तो पहिया पिचका दियो नीचे को। माल खाऊं लाला जी, माल। अच्छा। हाँ। मैं मोटी, मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, मेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी, मैं मोटी, मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, मेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मोटो सो, मोटो सो मेरो बाप रे, मोटी सी मेरी मैया। मोटो सो मेरो बाप रे, मोटी सी मेरी मैया। मोटो सो मेरो बाप रे, मोटी सी मेरी मैया। मोटो सो मेरो बाप रे, मोटी सी मेरी मैया। लाला जी। हाँ, हाँ। देखो, मेरी मैया मोटी, मैं मोटी, मेरो भैया मोटो, और तुम सब रे ऐसे लगे जरे पजरे सूखे भिंडी के से बीज। सबरो घर ही ऐसो चाहे वो तो थको गुट्टे छुट्टे। बोदो सो तेरो बाप रे, ओ लाला, सुन ले। सुन ले। हाँ, बोदो सो तेरो बाप रे, जरी सी तेरी मैया। बोदो सो तेरो बाप रे, जरी सी तेरी मैया। बोदो सो तेरो बाप रे, पजरी सी तेरी मैया। बोदो सो तेरो बाप रे, पजरी सी तेरी मैया। बोदो सो, बोदो सो मेरो जेठ रे, जो ससुर लगे मेरो तैया। मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मोटी है गई मोटी, कबीर मास्टर बहुत मोटी है, पहिया बैठा दिया पिछलो। और सुनो। हाँ, सुन लो, बता। अच्छा, सुन लियो? हाँ। सुनो। पजर्यो सो, पजर्यो सो, पजर्यो सो मेरो जेठ रे, पजर्यो सो मेरो। सुन लियो? हाँ, हाँ, सुन लो, सही सही बता। हाँ, सही सही बताऊं? हाँ। पजर्यो सो, पजर्यो सो, पजर्यो सो मेरो जेठ रे, पजरी सी मेरी मैया। पजर्यो सो मेरो जेठ रे, पजरी सी मेरी मैया। ओ मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, मेरो पिचकत जाए रह्यो पहिया। ओ मैं मोटी कर दई राम ने, तेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, मेरो पिचकत जाए रह्यो पहिया। देखो, आज तो कहिए तुमने मोटी की, मोटी होए माल खाए ते, ठीक है? माल खाए ते ना है रे तू मोटी। और का बादी फूल रही है? फिर बादी पानी भर रहो। अच्छा। हाँ। मेरी मैया ने बच्चापन में किशमिश खवाई, मेरे भैया करे हो मल्लई। अच्छा। मैं चोर चोर खा जाई किशमिश, दाख, सारे बादाम दूध पे ते मलाई उतार के। तो बड़ी चोट्टिन है तू। अरे चोट्टिन का मतलब है, कृष्ण भगवान ने चोरी करी, खावे पीवे में कोई चोरी होएगा? तेरा तो सबरो ही घर ऐसो पजर्यो सो, जर्यो सो। और सुनो। सुना। बोदो सो तेरो चाचा, बोदो सो तेरो चाचा रे, बोदी सी तेरी चाची। बोदो सो तेरो चाचा, बोदी सी तेरी चाची। बोदो सो तेरो चाचा, बोदी सी तेरी चाची। बोदो सो तेरो चाचा, बोदी सी तेरी चाची। ओ मोटो सो मेरो बाप रे, मोटी सी मेरी मैया। मोटो सो मेरो बाप रे, मोटी सी मेरी मैया। मैं मोटी कर दई राम ने, मेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम ने, मेरो पिचकत जाए रह्यो पहिया। मैं मोटी कर दई राम। सुन लो जी मेरी बात। हाँ, हाँ, सुन लो। कभी तो तुम ट्रैक्टर लामे। हाँ। कभी टेम्पू लामे। हाँ, हाँ। कबो रिक्शा ले आमे। बिल्कुल। कबो भैंस ले आमे। कबो बरद ले आमे। वो तेरे मूल मंत्र बता, का बात है? देखो। हाँ। एक चीज पे रहो, एक है छोड़ दोन को भावे, दोनों में ते एक ना पावे। हाँ। मैं तो शौक करूंगो, सब चीज लाऊंगो। सब चीज शौक करेगो? हाँ। अच्छा। हाँ। कभी तुम, कभी तुम, कभी तुम ट्रैक्टर लाते हो, कभी तुम टेम्पू लाते हो, कभी तुम मोटर लाते हो, कभी तुम रिक्शा लाते हो। कभी तुम, कभी तुम ट्रैक्टर लाते हो, कभी तुम टेम्पू लाते हो, कभी तुम मोटर लाते हो, कभी रिक्शा चलाते हो। और नई नई बैंकन ते तू लोन करावेगो, नई नई बैंकन ते तू लोन करावेगो, जीवन भर बलमा तेरे कर्जा कौन चुकावेगो? कभी तुम ट्रैक्टर लाते हो, कभी तुम टेम्पू लाते हो, कभी तुम मोटर लाते हो, कभी रिक्शा चलाते हो। राजेश के पापा। हाँ। अब पता पड़ेगो तो। कैसे? बैंक की जीप नित्त आवे, नित्त। जीप? हाँ। अच्छा। हाँ। फिर का होगो? वो धर के ले जाएगी तो। अच्छा। हाँ। किस्त ना भरी है कहूँ। अच्छा। हाँ। देख, अब मैं नेतागिरी ले लई है। नेतागिरी ना है, तू वो खा के छोड़ेगो। नेतागिरी में ते भर दूंगा बैंक के। अच्छा। हाँ। तो अपन निपूते नेतागिरी में ते कबहू ना भरी जा रही। तू डोले दुनिया में। सुने। हाँ, हाँ, सुन रहा हूँ। कभी तुम, कभी तुम, कभी तुम दिल्ली जाते हो, कभी तुम जयपुर जाते हो, कभी तुम अलवर जाते हो, कभी तुम होटल जाते हो। नई नई बोहरन के, हो नई नई बोहरन के, तू कर्जा लावेगो, जीवन भर बलमा तेरे कर्जा कौन चुकावेगो? कभी तुम ट्रैक्टर लाते हो, कभी तुम टेम्पू लाते हो, कभी तुम मोटर लाते हो, कभी रिक्शा ले आते हो। राजेश के पापा। हाँ। एक बात बता। 24 घंटा तेरी आँख बंद क्यों रहे हैं? ये क्या बात है? नैर सो क्यों आवे तुम्हें? वाह, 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 बात मत कर। अबे जब तो मरेगो ही तू। वाह, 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 राजेश की मम्मी। हाँ, हाँ। सुन, तू, वाह, वाह। अरे कहाँ बक रहे हो तुम? वो हर वक्त या नशा में मत रहे करो। वो नशा नहीं है, मुझे प्यार आ रहा है। काउ ना पछताओगे। हाँ। हाँ। अच्छा। सुनो। सुना। कभी तुम, कभी तुम, कभी तुम, कभी तुम, कभी तुम, कभी जुआ में पाते हो, कभी सट्टे में पाते हो। सुन लियो। हाँ। कबो तो जुआ में पामे, हाँ। कबो सट्टे में पामे, कबो दारू में पामे, कबो कछु में पामे। कभी तुम, कभी तुम, कभी जुआ में पाते हो, कभी सट्टे में पाते हो, कभी जयपुर में पाते हो, कभी मथुरा में पाते हो। घर छोड़ बलमा, तू कां कां जावेगो? घर छोड़ बलमा, तू कां कां जावेगो? जीवन भर बलमा तेरे कर्जा कौन चुकावेगो? कभी तुम टेम्पू लाते हो, कभी तुम ट्रैक्टर लाते हो, कभी तुम मोटर लाते हो, कभी तुम रिक्शा लाते हो। एक नशा ते ना निठे तेरी। हाँ, ना निठे। हाँ, नशाऊ तो बहुत करे। बिल्कुल। मैं नशा करता हूँ अपनी गम भुलाने के लिए। अरे, गम काहे की है? मुझे गम किसी की नहीं है। वो मुझे गम है तेरे कर्जा दारू की। अरे, ट्रैक्टर के लोन की? हाँ, लोन की। हाँ, जब मने ना करी मैंने। और सुनो, तुम या नशा में टल्ल परे हो ना, या खटिया पे टूटी पे कुतिया त्याय मुँह चाट रही है, उल्टी पलटी ने मस्त परे। हाँ। हाँ, सुन। सुना। कभी तुम, कभी तुम, कभी तुम सुल्फा पीते हो, कभी तुम भंग लगाते हो, कहीं तुम चिलम उड़ाते हो, कहीं हितकारी खाते हो। ऐसे नशन ते, ऐसे नशन ते बालम मर जाएगो, जीवन भर बलमा तेरे कर्जा कौन चुकावेगो? कभी तुम सुल्फा पीते हो, कभी तुम चरस उड़ाते हो, कभी तुम भंग खाते हो, कभी हितकारी लाते हो। हाँ। कभी तुम, कभी तुम, कभी तुम, कभी तुम ट्रैक्टर लाते हो, कभी तुम टेम्पू लाते हो, कभी तुम मोटर लाते हो, कभी रिक्शा चलाते हो। नई नई बैंकन ते तू कर्जा लावेगो, नई नई बैंकन ते तू लोन करावेगो, जीवन भर बलमा तेरे कर्जा कौन चुकावेगो? कभी तुम ट्रैक्टर लाते हो, कभी तुम टेम्पू लाते हो, कभी तुम मोटर लाते हो, कहीं रिक्शा चलाते हो। अरे राजू के पापा। हाँ, बोलो। अरे नहीं, मेरी बात सुनो। बताओ। देखो, तुम बाजार को चले जाओ। अच्छा। हाँ। का मंगावेगी? देख, काजर नहीं, बेंजी नहीं, हाँ। महावर नहीं, हाँ। और वो पाउडर नहीं, अच्छा। क्रीम नहीं, अच्छा। कछु ही ना है। सुन। हाँ। हमारा दूधिया है ना बनवारी पंडित। हाँ, हाँ। आज पैसा देगो, संझा को वादा है, जब कल ले आऊंगो। अच्छा, मैं ना है, वो तो आज चाहिए। आज चाहिए? हाँ। अच्छा, इतने गरम है रही है, आज ही चाहिए तो है? हाँ, बिल्कुल आज चाहिए। अच्छा। हाँ। सुन तो। हाँ। या सूखे भाटे में, या सूखे भाटे में क्यों धुंध मचाए रही है? तोए काजर की पर रही, मेरी आफत आ रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आ रही है। या सूखे भाटे में, या सूखे भाटे में क्यों धुंध मचाए रही है? तोए काजर की पर रही, मेरी आफत आ रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आ रही है। अब काजर के नाम आफत आ रही है तेरी। मोकू काजर तू लाय दे, मोकू बिंदी तू लाय दे, मोकू काजर तू लाय दे, मोकू बिंदी तू लाय दे, मोकू काजर तू लाय दे। सुन लियो? हाँ, हाँ, सुन लो। हाँ। मोकू काजर तू ला दे, मेरी आँख बता रही है। तोए काजर, तोए काजर की पर रही, मेरी आफत आ रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आ रही है। मोकू झुमकी, मोकू झुमकी तू लाय दे, मोकू कॉलर बनवाय दे, मोकू झुमकी तू लाय दे, मोकू कॉलर बनवाय दे, मोकू कॉलर बनवाय दे। देख रहे हो, ये मेरी नार है ना? हाँ, हाँ। ये सूनी सूनी नजर आवे। चिंता मत करे। ये दौर जिठानी है ना? परसों जाऊंगो, परसों आगरा। अच्छा। हाँ। ये दौर जिठानी सब टोक के चले मोए। अरे, सब कुछ चमका के चलियो। हाँ। मोकू कॉलर बनवा दे, मेरी नार बताए रही है, तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। अच्छा, एक बात बता। हाँ, हाँ। सुन। सुना। सुनने हो? हाँ, हाँ, सुन लो। ये सूखे घाटे में क्यों अटके तू? हैं? भाई, जब सूखे घाटे में तो अटकनो ही पड़े। देख, मोप चल रही तंगी। अच्छो। अब के भोसबे करो सबास है। हाँ, हाँ। भैंसन को नाय न्यार। हाँ। बालकन को नाय नाज। अच्छो। खाद बीज के पैसा देवे ना। हाँ। ट्रैक्टर की किस्त भरी ना। हाँ। काऊ बोरे के देवे ना। सब, सब भाड़ में जाओ। अच्छा। हाँ, पर मोय चाहिए काजर। अरे तो भरबूजा को भार इतने तगड़ो है कि सब आ जाएगो वामें। सुन। हाँ, हाँ, इन सुना। बातन ते काम ना चले, गृहस्थी है, बच्चा तेरे हुए, हमारे हुए, पान ने, दोनों को चलेगो नाम। मोते प्यार ते बतराए ले, मोते प्यार ते बतराए ले, नेक मन कू समझाए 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 ले, ज्यादा इतराए रही है। तोए काजर, तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। और सुन लियो। हाँ, हाँ, सुन लो। का का लाओगे? मोकू महावर मंगवाए दे। महावर लेते यूं बीत गई है। हाँ। बुरी लगूं इन फटी चप्पलन में। बिल्कुल ले। अच्छा? मोकू महावर तू लाए दे, एक चोली बनवाए दे, एक बोड़ी बनवाए दे, एक बोड़ी बनवाए दे, एक चोली सिलवाए दे, मेरी छाती बताए रही है। तोए चोली, तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। या सूखे घाटे में, या सूखे भाटे में, ज्यादा इतराए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। तोए काजर की पर रही, मेरी आफत आए रही है। दोस्तों, त्रिमूर्ति कैसेट के माध्यम से एक किसान की आफत सुन रहे हैं आप लोग। इसमें संगति की है हमारी, म्यूजिक है नंदन भैया का, हारमोनियम बजा रहे हैं कबीर भाई साहब। मटकी बजा रहे हैं गिरिराज कॉलर वाले, और ये घुंघरू छनाछन छनका रहे हैं हमारे लक्ष्मण काका। दोस्तों, इसके गायक हैं हरवीर गुर्जर, हमारा साथ दिया है न्याल सिंह, राजेश मास्टर, रमेश बसई निवासी। दोस्तों, वहीर के इतेक दवेलू मत रहो, दवेलू। अरे, छावे बा काम करो। ये वहीर है ना पढ़ी पढ़ाई। अरे, सुन रहे हो तुम? हाँ। एक बात बताऊं? अच्छा। तुम में अकल को तो खुटेटा है नहीं। हाँ, बता। पढ़े लिखे है नहीं। हाँ, बता। हम तो गमार हैं खूब। हाँ, गमार हैं। तू तो पढ़ी है। हाँ। बता। ये आफत आ रही का है जो बिना पढ़े पढ़ाई आ रही है। अच्छा। हाँ। हो बालम, हो बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। हो बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। हो बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। ओ बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। पढ़ी लुगाई को रे टनका पढ़ी लुगाई को। पढ़ी लुगाई को रे टनका पढ़ी लुगाई को। ओ बालम, ओ बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। ओ बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। पढ़ी लुगाई है ना कबीर मास्टर, पढ़ी मत लीजिए, पढ़ी गामन में, शहर में चल जाएं। और ज्यादातर आगरा माँ के मत लीजिए, लौंडिया मक्कार होते हैं। चाहे पढ़ी, चाहे धरी हो या ब्याही, मत लीजो बंड लुगाई। धरी हो या ब्याही, बंड ते बचियो। या धरी होय या ब्याही, मत लीजो बंड लुगाई। या धरी होय या ब्याही, मत लीजो बंड लुगाई। ई रोब, ई रोब रात दिन पेले टनका पढ़ी लुगाई को। बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। ये सास पे, सुनो मास्टर, ये सास पे हुक्म चलावे, ससुरा पे काम करावे। ये सास पे हुक्म चलावे, ससुरा पे काम करावे। सब घर का काम करा ले। और बालम की का दशा है? ओ छैला, ओ छैला पूरी पापड़ बेले टनका पढ़ी लुगाई को। ओ बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। ओ बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। ओ बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। लुगाई को। बचियो लुगाई ते। क्या बात है? जिठनी को सींग दिखावे, ई बालम पे अर्रावे। बालम पर अर्रा परे, मूसर ले गई। जिठनी को सींग दिखावे, ई बालम पे अर्रावे। जिठनी को सींग दिखावे, ई बालम पे अर्रावे। ये रौब रात दिन पे लैटन का पढ़ी लुगाई को, छोरा पूड़ी पापड़ बेलैटन का पढ़ी लुगाई को, बालम कान दबा के झेलैटन का पढ़ी लुगाई को। बालम कान दबा के झेलैटन का पढ़ी लुगाई को, बालम कान दबा के झेलैटन का पढ़ी लुगाई को। लुगाई को। क्या बात है नंदन मास्टर? टनका है आजकल की लुगाई ने भैया, ज्यादा कछु कह देंगे तो कुआं पोखर में गिर के मर जाएंगी, वेला पचकार के राखियो। हरबीर, हरबीर कहे हरसाना, तेरी मूरत ते सुन गाना। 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 तेरे मूरत, तेरे मूरत ते ये मेले, तेरे मूरत ते ये मेले टनका पढ़ी लुगाई को, बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को, बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को, बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को, बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को, बालम कान दबा के झेले टनका पढ़ी लुगाई को। दोस्तों, काजर की बात, काजर संवाद मर्द बैयर को सुनै लियो होगो तुमने। अब का कह रही है, तू चाहे काजर लावे चाहे मत लावे, ये तेरो जहाज है ना, हेलीकॉप्टर, ट्रैक्टर, डीआई, या बेच दे तो कंट कट जाएगो, वैसे गाम कह रहो कि फलाने को बिकेगो। और सुन, बज रह्यो, बज रह्यो ए गाम में ढोले या डीआई बिकने को। ओ बज रह्यो गाम में ढोले या डीआई बिकने को। हो बज रह्यो ए गाम में ढोले या डीआई बिकने को। अरे बज रह्यो गाम में ढोले या डीआई बिकने को। हो बज रह्यो, सुन लियो, गाम में डोंड़ी पिट रही है बिना लोने, बिना किस्त भरे। सब गाम बतलागो, फलाने को ट्रैक्टर बिकेगो। अच्छा। हाँ। तू कहाँ सुन आई? अरे राजेश के पापा। हाँ। मेरे सब कानन में आ जाए, तुम्हारे भैया है ना? हाँ। जेठ जेठानी बहुत खुश हैं या टेम, हमारा ट्रैक्टर बिक जाए तो। सब भगवान भली करेगो, चिंता मत करो। अच्छा? हाँ। इन्हें मत समझो अपने भैया। इन्हें मत समझो अपने भैया। ये त्यारी जर के कटवैया। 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 ओ नाय कोई संकट बटवैया। मेरी मान लो राजा जी, आज हम पे आफत है ना, तुम्हारो कोई ना, तो तुम्हारी कसम, मेरी बात मान लो। ओ नाय तेरो संकट बटवैया, तेरी खुली है गाम में, वो तेरी खुली है शहर में पोले या डीआई बिकबे को। अरे बज रह्यो ये गाम में ढोले या डीआई बिकबे को। हो बज रह्यो ये गाम में ढोले या डीआई बिकबे को। फौजी है ना, फौजी। हाँ, हाँ। या घर में दो ट्रैक्टर ठाड़े कहाँ हैं? हाँ, हाँ, देख रहो खूब फौजी। तुम ते भाई साहब कह के बोले। हाँ, बोले। और दूसरे ते का बतरावे, पतो है? मोय ना पतो। कि राजेश के पापा को सारे ट्रैक्टर बिकेगो, खेत बिकेगो, घर बिकेगो, मकान बिकेगो, यहाँ तक है कहूँ बैयर ना बिक जाए। अरे ना, ये बात नहीं हुई कबहूँ। अच्छा? हाँ। तुम ऐसो करो यार, ट्रैक्टर के कंटे के काट दो और किस्तें भर दो, हमारे दरे तो बच जाएंगे। सोचूंगो ले। अच्छा? हाँ। अरे खुश है मेरी दौर जिठानी। खुश है मेरी दौर जिठानी। अरे खुश है मेरी दौर जिठानी। खुश है मेरी दौर जिठानी। अरे पिट गई या की फिल्म गुरदानी, पिट गई या की फिल्म गुरदानी। कह के बोले मोती नानी, कह के बोले मोती नानी, और का के? का के बता। सुन लियो। हाँ, सुन लो। या की चोली लीनी खोल, या DI बिकवे को, हो बज रह्यो है गाम में ढोल, या DI बिकवे को, हो बज रह्यो है गाम में ढोल, या DI बिकवे को। हो या DI बिकवे को, या ट्रैक्टर के बिकवे को, हो या DI बिकवे को, हो या ट्रैक्टर के बिकवे को, हो बज रह्यो है गाम में ढोल, या DI बिकवे को। ओ बज रह्यो है गाम में ढोल, या DI बिकवे को। ये बैरी सी मैया है ना तुम्हारी? हाँ, हाँ। चाहे बड़े भाई साहब है ना फौजी? हाँ, हाँ। बिनके गुट में रहे और तुम ते कह के बोला कि बेटा, मेरी तो आत्मा तुम सात जने, सातों में एक सी है। अच्छो। हाँ, मैं सुनूं यही बात नहीं, बड़ी बूढ़ी ने बतलावे। तेने फर्क तो नहीं लियो होगो तो? फर्क है और का? वो मेरी चुगलई करे, मैं कह गया कब खेत के ट्रैक्टर सब बिके। अरे मैया को तो प्राण को प्यारा हूँ। अरे राजेश के पापा सुनो, तुम्हें भूले। हाँ। सब मतलब की दुनिया है। अच्छो। हाँ, कोई पूछे हमसे आकर के दुनिया में तुमने क्या देखा? सुनो। सुना। हाँ। बहरी सी, बहरी सी तेरी मैया। बहरी सी तेरी मैया। अरे आंधी सी ये तेरी मैया। आंधी सी ये तेरी मैया। हाँ, तेरी है जर की कटवैया। तेरी है जर की कटवैया। अरे तेरी है जर की कटवैया। तेरी है जर की कटवैया। ओ कब DI को फूटे पहिया, कब DI को फूटे पहिया। और सुन लियो। हाँ, हाँ, सुन लो। एक घर में, ओ एक घर में है जाए पोल, या DI बिकवे को, ओ बज रह्यो है गाम में ढोल। या DI बिकवे को, ओ बज रह्यो गाम में ढोल, या DI बिकवे को, या DI बिकवे को, या ट्रैक्टर के बिकवे को, या DI बिकवे को, हो या ट्रैक्टर के बिकने को, हो बज रह्यो ये गाम में ढोल, या DI बिकवे को, हो बज रह्यो ये गाम में ढोल, या DI बिकवे को, हो बज रह्यो ये गाम में ढोल, या DI बिकवे को, हो बज रह्यो गाम में ढोल। दोस्तों, ये किसान की आफत सुन रहे थे तिरुमूर्ति कैसेट के माध्यम।